मन ला राम राम अउ जय जोहार। हमर टीवी, लरहा टीवी में आप जम्मो संगवारी मन के स्वागत करत हन। त हमर ये प्रोग्राम के नाम हे काबर बनबे करोड़पति। त ये प्रोग्राम में आप मन सब झन के स्वागत हे। एक सेकंड, एक सेकंड, एक सवाल हे। यहाँ सवाल सिर्फ मैं पूछ सकत हूँ। बैठ, बैठ चुपचाप। गोदू। संगवारी हो, स्वागत हे आपके कोन बनही करोड़पति तेमा। तो संगवारी हो, हमन ला बतात हुए आप मन ला बहुत खुशी होथे कि हमर टीम यानी कि जय जोहार भैया शुरू कर दे हवे। अबे कोदू, तोर अइसी के तैसी। का मैं हर बार अइसे करहूँ, त का हर बार तेहा पानी रितोय बर आबे? अबे हमर स्टार मन के अइसने आदत हे, समझ गेस ना? जा बे, हट। हाँ, संगवारी हो, खेद हे, हमर प्रोग्राम में थोड़ा सा खेद उत्पन्न हो गइस हे, त हमर कार्यक्रम कोन बनही अउ काबर बनबे करोड़पति, तेकर सबसे पहली कंटेस्टेंट हे मिस्टर फटकन के डौका लुरु के। त स्वागत करथन फटकन के डौका लुरु के, जोरदार ताली बजा दो। ज्यादा मत हिला, वीडियो लंबा हो जाथे, तहन कोई देखे नहीं। ले न, बैठ जा न गा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ। त मिस्टर लुरु जी, कैसे लगत हे हमर कार्यक्रम में आके आप ला? अरे दादा रे, माँ कसम, बहुत अच्छा लगत भाई, तुंहर फोकट वाले टीवी में आके। फेर एक ठो बात हे यार, मैं बछरू ल पैरा दे के आए हूँ अउ पानी पियाय ल जाना हे, नहीं पियाहूँ दादा, मोर लंगर ठठा डरही यार। ठीक है, ठीक है, हम आप ला जल्दी छोड़ देंगे। त मिस्टर लुरु जी, आपके लिए पहला क्वेश्चन ये। त फटकन के डौका मिस्टर लुरु जी, आप बर पहला सवाल ये कि अइसे का चीज हे जेन ह छुपाए में नहीं छुपे? ऑप्शन ए रेमट, ऑप्शन बी चिपरा, ऑप्शन सी दुश्मन, ऑप्शन डी डेढ़ होशियारी। अरे दादा रे, माँ कसम, जेन सही उत्तर हे तेला ते डालेच नहीं हस। वइसे कहा? मैं बताऊं, एक चीज कभू छुपाए में नहीं छुपे, वो हे पाद। वो छुपाए में नहीं छुपे। आप कभू चद्दर ओढ़ के भीतरी में फुस ले पाद के सूंघे हो? तोर ले दूसरा सवाल, न्यूटन हा का खात खात अपन नियम के खोज करे हे? ऑप्शन ए गोंदली, ऑप्शन बी मुरई, ऑप्शन सी कांदा, ऑप्शन डी सेब। अरे दादा रे, माँ कसम, गोंदली अउ मुरई ल खाबे त खुद के डौकी ल नहीं खोज पाबे, ओ त महक में भग जही ना। अब बचिस कांदा अउ सेब, त कच्चा कांदा ल खाबे, मरत ले खजवाबे, कांदा नहीं हो सके। सेबे आय, सेब। त लुरु जी, लॉक कर दें? हाँ, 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 हाँ। त कंप्यूटर जी, लुरु जी के उत्तर ला लॉक किया जाए। अरे, आपका उत्तर एकदम सही है। त लुरु जी, आपके लिए 10 रुपया बर सवाल, 10 रुपया बर ये सवाल है आपके लिए कि अगर विमल गुटखा नहीं होतिस, त गरीब आदमी का नहीं खा पातिस? ऑप्शन ए अमारी भाजी, ऑप्शन बी तोरई, ऑप्शन सी केसर, ऑप्शन डी जरी भाजी। अरे दादा रे, माँ कसम, भारी कठिन है यार। मैं अपन भाई ला फोन लगाहूँ। पर भाई ला काबर? अरे बात ये, मैं राजश्री खाथों, मोर भाई विमल खाथे ना यार। अच्छा, त फोन लगाओ। अरे त आप मन के कंप्यूटर महाराज लगाथे का फोन? अबे तोर ऐसी के तैसी, हमर तीर माखुर खाए के बजट नहीं है अउ तोर बर फोन लगाए के बजट रही। चल फोन लगा। ये कहाँ के? साले गरीब हो। भांचा, जेन नंबर ला आप लगात हव, ओला अभी पुलिस कुदात हे, काबर कि गुटखा ले बर घर ले बाहर आए रहिस हे। पुलिस से डरथे। अबे भाग, पुलिस आत हे। अबे, हमन तो घर में हन। अच्छा, मैं भुला गे रहे रे। वैसे ते काबर पुलिस से डर रहा था? एती आ। डोकरी दाई बर ना गुड़ाखू ले बर गे रेहेंव। पुलिस आगे भाई, कुलक कुलक बिकट मारे हे भाई, आज भी दर्द होथे यार। हो। पिराथे रे? अगियाथे रे। ओहो। ओ सब ठीक हे। अउ बताओ तहन। भाई, राजश्री दे ना, राजश्री। हाँ, 10 रुपया लगही भाई। अरे यार, ये तो 5 रुपया में मिलथे। भाई, बाहर में कहीं नहीं मिलत हे गुटखा। मैं खुद 8 रुपया ब्लैक में ले हूँ, 10 रुपया लगही, लेना हे त ले। अरे दादा रे। ए ले। तोर सुरता ह मोला घेरी बेरी आथे, मन मोर बइहा बन के तोर कोती जाथे। कहूँ मोला मया मा तैं हरे फँसाबे, किरिया खाके कहत हवों भारी पछताबे। अबे मया पीरित ला छोड़, पहिली उत्तर ला दे। अरे भाई, कितना बज गे? 12। अब मोला जाय ल पड़ही। अबे काबर? अबे रुक तो, पहिली उत्तर तो दे। अरे यार। तो संगवारी हो, ये तो गए। तो अगला कंटेस्टेंट आही आप मन के पास में, समक्ष में मंदवा भाई। तो स्वागत है आपके मंदवा भाई, आओ भाई। स्वागत में आधा आधा हो जातिस तो मजा आ जातिस का पौवा। कुछ ताजा वाले खाबे का? रहन दे रे भाई, तैं थूक के मारबे। का पूछना हे ओला पूछ। त मंदवा जी, कइसे लगत हे आप मन ला हमर टीवी में आके? एकदम सिट्ठा सिट्ठा लगत हे यार, ना दारू हे ना चखना हे। अरे, मजाक करत हँव पगला, तैं तो एकदम कउवा जाथस यार, टेंशनहा आदमी हस। त मंदवा जी, आप बर पहला क्वेश्चन ये, खाली स्थान भरना है आप ला वैसे। तो पहला सवाल ये आपके लिए, तरिया मा वाटर, वाटर मा फिश, मैं मछली लेके आता हूँ, खाली स्थान, खाली स्थान, खाली स्थान। अब ये खाली स्थान आप ला भरना है, का है खाली स्थान में? एकदम 2 रुपया सवाल पूछेस यार। तरिया म वाटर के जगह म क्वार्टर रहितिस त मजा आ जातिस साले ला। तरिया म वाटर, वाटर म फिश। मैं मछरी धर के आत हों, तैं हरदी मिर्चा पीस। इतना बेहुदा उत्तर, मन करथे दू चार लगा दों, फेर बहुत सही जवाब, ताली। पैसा वैसा देन त एक ठक सवाल के जवाब दे हों ते, का धमाधम मारहूँ साले। मंदवा जी, अगला सवाल आपके लिए। शादी के कार्ड म पति के सामने ची अउ पत्नी के सामने सौ काबर लिखाय रहिथे? चक्रव्यूह वाले सवाल। वो एकर सेती लिखाय रहिथे कि पत्नी सौ सुनाही, लेकिन पति ची भी नहीं बोल सके। एकर सेती लिखाय रहिथे, समझे? अबे कोन बुरा हे यार, कोई भगाव एला, मंदवा ला भगाव मेर ले, मोर कहीं कुछु निकल के एकर ऊपर फूट जी, भगाव एला। हट, तैं मोला भगाबे, गरीब आदमी, तोर ऐसी कैसी? 1 रुपया धरे नहीं हे तो केबीसी खेलवात हस। नजर के सामने से नहीं आना चाहिए। शरीफ आदमी मन ला बला बला के परेशान करत हस। ये भगाव एला जल्दी। 10 रुपया जेब में निकलत नहीं, केबीसी खेलवात हे करे। अरे, बातें नहीं करना चाहे हमें गरीब आदमी मन से, हट। बहुत बहुत खुशी होइस हे हमला कि मंदवा भाई हमर तीर ले भाग गे। अब हमर नेक्स्ट कंटेस्टेंट हे चुचरू भैया। चुचरू भैया के हम तहे दिल से स्वागत करथन हमर कार्यक्रम काबर बनबे करोड़पति ला। चुचरू भैया, चुचरू भैया, चुचरू भैया। बैठो मैं उखरू, नाम हे मोर चुचरू। चुप बे, मुतरू। कोन बोलिस बे? हैं? कोन बोलिस बे? अरे। चुचरू जी, पहला सवाल आपके लिए। अरे, दुकान गलत हो गया। चुचरू जी, पहला सवाल आपके लिए। जब कोई गुस्सा आथे, त ओला का करना चाहिए? Option A, उत्तर हमन ला मिल गे, खकार के थूक देना चाहिए। कैमरामैन, ये पार्ट ला एडिटिंग के बेर काट देबे, एला नहीं रखन, ठीक है? हाँ, हाँ। तोर बर दूसरा सवाल, न्यूटन के दादा ह नांगर जोतत जोतत का लिखे हे? ऑप्शन ए, नांगर बइला जोड़ दे, पानी तमोर दे। ऑप्शन बी, पानी ला गर्दानी ला भर दे ताल तलैया रे। ऑप्शन सी, पानी रे पिए पियत भर ले। ऑप्शन डी, मोर डहर ले, पान खई लेबे मोर राजा दुलरू जवान। बता। हाँ, नांगर बइला जोड़ दे, पानी जमोर दे, ई हरे। एकदम गलत जवाब। साले पानी बाद में दमोरही, मैं तोला पहले दमोरहूँ। साले थूक थूक के पूरा मुँह ला पोंछ डरे। भाग बे। भागो बे। साले मारहूँ ना, कोई नहीं बन सके वाला पार्ट में करोड़पति। करोड़पति का, तुम रुपया पैसा पति घलो नहीं बन सको। कोई नहीं आतिस का, सबके सब नालायक हे। भागो रे। आ, तेरे कहाँ के। तो संगवारी हो, ये वाला पार्ट में कोनो हा 5 पैसा नहीं कमा सकिस, तो हमन कमान 10 रुपया। तो संगवारी, ये वीडियो आप मन ला बहुत अच्छा लगिस तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू, काबर कि आप मन के दुलरवा भाई हरन, संगवारी हरन, तो आप मन से अतका रिक्वेस्ट है कि लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू। और लाइक तो एकदम ज़्यादा करू, काबर कि लाइक करथो तो हमन ला बहुत अच्छा लगथे, काबर कि नवा नवा वीडियो हिच में मिलही, जय जोहार में मिलही। तो आप मन से रिक्वेस्ट है कि लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू। अब नालायक मन के कारण मोर तो दिमागे खराब हो गया। हट, हट, हट। हमला तो लेग ताक मिल गे भैया। अउ साले हाँ, खेल खतम, पैसा हजम।